आकाशवाणी जम्मू ऐ, हून तुस विजय बजाज कोला खबरां सुनो। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे राश्ट्री शिक्षा नीति दा मकसद भारत गी शोध ते नमियें काड्डें दा इक गढ़ बनाना ऐ। प्रधानमंत्री होर अज्ज नमीं दिल्ली दे प्रगति मैदान च अखिल भारती शिक्षा समागम दौरान बोला'रदे हे। इस मौके प्रधानमंत्री होरें बच्चें कन्नै गल्लबात कीती। अखिल भारती शिक्षा समागम द'ऊं दिनें दा कार्यक्रम ऐ, जेह्दा आयोजन शिक्षा मंत्रालय ते कौशल विकास ते उद्यमिता मंत्रालय पासेआ कीता जा करदा ऐ। इस समागम दौरान कुल 16 सत्र होङन, जिस दौरान बक्ख-बक्ख विशें पर चर्चा कीती जाग। इंदे च म्यारी शिक्षा ते सुशासन तगर पुज्ज, सभनें लेई बरोबर ते समग्र शिक्षा, समाजी ते आर्थिक तौरा पर पछड़े दे तबकें सरबंधी मामले, शिक्षा इदारें दी दर्जेबंदी सरबंधी राश्ट्री प्रणाली ते शिक्षा दे अंतर्राश्ट्रीकरण सनै होरनें बी केईं विशे शामल होङन। एह् कार्यक्रम राश्ट्री शिक्षा नीति 2020 दे 3 ब'रे पूरे होने दे सरबंधै च करोआया जा करदा ऐ। मुल्ख भरै च अज्ज अशूरा-ए-मुहर्रम मनाया जा'रदा ऐ। एह् ध्याड़ा हजरत मोहम्मद हुंदे दोह्तरे हजरत इमाम हुसैन ते उंदे साथियें दी शहादत दे चेते च मनाया जंदा ऐ, जिनें करबला च सच्चाई ते इंसाफ लेई अपनी जिंदुएं दा बलिदान देई दित्ता हा। अशूरा दे मौके पर लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें हजरत इमाम हुसैन हुंदे बलिदान गी चेता कीता ऐ। अपने संदेश च सिन्हा होरें आखेआ जे सच्चाई, बरोबरी ते इंसाफ लेई करबला च हजरत इमाम हुसैन ते उंदे साथियें पासेआ दित्ता गेदा बलिदान समूलची मनुक्ख जाति गी सच्चाई दी बत्तै पर टुरने दी प्रेरणा दिंदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे असें सभनें गी हजरत इमाम हुसैन हुंदे आदर्शें गी अपनाइयै रमानदारी, तरक्की ते खुशहाली लेई किट्ठे रलियै कम्म करने लोड़चदे न। 2000 शा मते अमरनाथ श्रद्धालुएं दा 27मां जत्था जम्मू दे भगवती नगर आधार शिविर थमां अज्ज बडलै सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ कश्मीर घाटी च श्री अमरनाथ जी दी यात्रा दे बालटल ते पैहलगाम आह्ले आधार शिविरें लेई रवाना होआ। कुल 87 गड्डियें दे काफले च अज्ज जम्मू थमां रवाना होए दे 2050 श्रद्धालुएं च 1628 मर्द, 357 महिलां, 12 बच्चे, 54 साधु ते नौ साध्वियां शामल न। इनें श्रद्धालुएं चा 608 श्रद्धालु बालटाल आह्ले रस्तेआ, जिसलै के 1442 श्रद्धालु रिवायती पैहलगाम आह्ले रस्तेआ श्री अमरनाथ जी दी यात्रा करङन। इनेंगी रलाइयै जम्मू थमां अजें तगर श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई रवाना होई गेदे श्रद्धालुएं दी कुल गिनतरी 1,38,470 होई गेई ऐ। उआं अजें तगर 3,76,000 थमां मते श्रद्धालु श्री अमरनाथ जी दी गुफा च शिवें दे हिमलिंगम रूप दे दर्शन करी चुके दे न। एह् गिनतरी पिछली बारी दे आंकड़े गी पार करी चुकी दी ऐ। जम्मू कश्मीर दे मुक्ख चुनां अधिकारी पी के पोल होरें सब्भनें शैह्री मुकामी निकायें लेई म्युनिसिपल मतदाता सूचियें दी विशेष नजरसानी दा हुकम दित्ता ऐ। उंदे इस फैसले गी जम्मू कश्मीर च शैह्री मुकामी निकायें दे चुनां करोआने दी दिशा च पुट्टी गेदी पैह्ली गैं दे तौर पर दिक्खेआ जा'रदा ऐ। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता मुजब, मुक्ख चुनां अधिकारी होरें जंदे रोज जम्मू ते श्रीनगर म्युनिसिपल कारपोरेशनें सनै 75 होरनें शैह्री मुकामी निकायें लेई मतदाता सूचियें दी विशेष नजरसानी गितै द'ऊं बक्ख-बक्ख अधिसूचना जारी कीतियां। मुक्ख चुनां अधिकारी हुंदे पासेआ जारी हुकमै मुजब, मतदाता सूचियें दा खीरी प्रकाशन 25 अगस्त गी कीता जाग। जम्मू पठानकोट जरनैली शिड़कै पर तरनाह नाले पर पुल तबाह होई जाने करी शिड़कें राहें गड्डियें दी आओजाई च पेदे विघ्न गी दिखदे होई रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें इक महत्वपूर्ण गैं तैह्त एह् ऐलान कीता ऐ जे जम्मू मेल रेलगड्डी गी छन्न रोड़ियां च किश चिरै लेई रोकेआ जा करोग। इस सरबंधै च गुजारिश केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कीती ही, जेह्ड़े मकामी सांसद बी हैन। रेलवे दे इस फैसले गी लोकें दे जायज मसलें प्रति नरेंद्र मोदी सरकार दी संवेदनशीलता दी इक मिसाल करार दिंदे होई डाक्टर सिंह होरें आखेआ ऐ जे गुजारिश कीते जाने दे 3 घैंटें दे अंदर गै इस सरबंधै च हुकम जारी करी दित्ता गेआ। उनें आखेआ जे एह् गैं सुशासन दी इक बेहतरीन मिसाल ऐ। ग्रामीण स्वच्छता विभाग दे डायरेक्टर चरणदीप सिंह होरें ग्राएं गी खुल्ले च शौच आह्ली कबैतू थमां मुक्त बनाने यानी ओडीएफ प्लस आदर्श ग्राएं च तब्दील करने दे कम्मै च हासल प्रगति दी कल समीक्षा कीती। इस सरबंधै च उनें कल उधमपुर दा दौरा लाया ते इस सरबंधै च उत्थै कीते जा'रदे कम्में दा जायजा लैता। इस मौके उनेंगी कूड़े कचरे दे प्रबंधन कन्नै सरबंधत बक्ख-बक्ख हीलें बारै जानकारी दित्ती गेई। राश्ट्री शिक्षा नीति 2020 दे 3 ब'रे पूरे होने दे सरबंधै च केंद्री यूनिवर्सिटी जम्मू च मौलिक शिक्षा ते भारती भाशाएं बारै इक कार्यशाला दा सरिस्ता कीता गेआ। इस मौके कन्वीनर डाक्टर अजय कुमार सिंह होरें राश्ट्री शिक्षा नीति ते एह्दी कामयाब अमलावरी पर लोऽ पाई। कार्यक्रम दौरान विद्यार्थियें, शोधकर्ताएं, शिक्षाविदें ते बक्ख-बक्ख विभागें दे होर दूए अमले गी सिद्दे इक दूए कन्नै जुड़ने दा मौका उपलब्ध होआ। विद्यार्थियें इस सरबंधै च आयोजित सोआल-जवाब आह्ली प्रतियोगिता च बड़े जोश कन्नै हिस्सा लैता। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।